जम्मो संगवारी मन ला आज बिहन के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हो संगवारी हो, मोर हाथ में एक ऐसे कागज हवे, जेखर बर सब कोई जीथे भी अउ मर भी जथे पूरा जिंदगी भर। अउ ऐसे कागज आय कि मतलब तुंहर पास रही त हर कोई जलथे, अउ वही कागज ल जलाए भी कोई नहीं। त मेहर अभी जात हों अध्यक्ष जगह, वो समूह वाले, महिला समूह वाले। त हमर मोहल्ला के महिला समूह के नाम है महामाया गंगा स्व सहायता समूह। त दे हैं उहें के महिला मन, अध्यक्ष सचिव मन, उखर मेन अध्यक्ष जगह पहुँचाए जाए बर किस्त म पैसा निकलवा रहिन, लोन ले हैं, त ओखर ब्याज मूलधन आधा थोर पटाए जात हों। संगवारी हो, एदे देख सकत ह, इमन ग्राम संगठन के कार्यकर्ता हैं। एती देखावा, आँखी मुँह ला एदे नहीं देखात हे, लजावत हैं। ग्राम संगठन म काम करथन, अइसना काम करथन कहिके। इमन इमली ला फोकलत हें बेचे बर। अउ ए डहर बनिया व्यापारी मन एदे तौलावत हवे। किस रुपया किलो गा इमली गा? 20 रुपया किलो हवे। तुंहर डहर किस रुपया किलो चलत हे? अउ जेन जेन मन ला इमली खाए बर होही तेन आ जावा। आज ग्राम संगठन के बैठक हवे सामुदायिक भवन म, त जेन जेन एमा के सचिव, अध्यक्ष अउ का बोलथे सदस्य ह, तेन मन आ जइहा 12 बजे। अउ ए इमली चटनी कोन कोन खाथे संगवारी हो? एहा मतलब ओ गुपचुप खाथे ना, जानत होइहा तुमन, खा होइहा त ओखरे बर एला लेवत हे। त फेर एखर बिगर मजा नहीं आए ना गुपचुप ह। ए देख केतका हंसत हे, इमन खाथे ना गुपचुप। जाथे केंदा रोज खाए ला। एला तो सबसे पहली मतलब एखर छिलका ला निकालही, फिर ओकर बाद दाना ला निकालथे, त फिर पानी चाहे चरहुन म, हाँ, भिगो देथे। जीरा म फ्राई करथे। जीरा म अउ गुड़ भी डालथे, त बढ़िया मीठा मीठा लागथे। तुमन का का डालथा, नमक मिर्च डालथा कि नहीं? मीठा नमक के साथ ज्यादा टेस्टी आथे कि नहीं? हाँ। संगवारी हो, एदे मोर घर के बगल म मोर भांची मन के बिहाव होही 30 तारीख ले, त एदे धान कुटवाए के तैयारी चलत हे। एदे निमारा छीनत हे दीदी मन। संगवारी हो, अभी मैं हा गे रहे हूँ ग्राम संगठन के अध्यक्ष जगह, मतलब जिसे चार पांच, मतलब 10-15 पंच मिलके एक जने सरपंच बनाथे नहीं, वैसने टाइप चार पांच महिला समूह मिलके एक ठी ग्राम संगठन होथे गांव के। त ओखर जगह गे रहे हूँ पैसा पटाए ला। त वो बोलिस हे कि 12 बजे मीटिंग होही, त तुंहर महिला स्व सहायता समूह के अध्यक्ष, सचिव अउ सदस्य मन ला भेजिहा, अउ पैसा रजिस्टर मन ला धरा के भेजिहा कहिच। त मोरो काम ह मतलब नहीं हो पाइस पैसा पटाए के। अब संगी ह गे रहिस हे ममा दाई, हम दुनों झन के, ओला लेके गे रहिस हे सुई लगवाए ला डॉक्टर जहाँ। त डॉक्टर ला नहीं भेटिस, त एकरो काम नहीं हो पाइस हे। त अब दूसर काम बर जात हन। अब ठंडा बासी खलिन रथिया के बाँचे हे, त फिर बताबो। संगवारी हो, अभी हमन आहन केंदा फोटोकॉपी दुकान, ए बिहाव कारड छपवाए ला। त ए शादी कारड हा कम कीमत के बतेन, एला 4 रुपया के। एहा बिन लिफाफा वाले, देख सकत हा एखर बनावट आगे पीछे ले। त एला 4 रुपया कहिस हे, बाकी महंगा बतात रहिस हे। त जादा महंगा ला छपवा के का करब? अउ तुंहर डहर मतलब किसे रुपया कीमत चलत हवे इसना बिहाव कारड के? ए 4 रुपया वाले छपवात हन, त हमला महंगा पड़त हे कि घाटा पड़त हे? एक कारड के 4 रुपया, 300 छपवाबो, तिहों ले 4 रुपया ले थोड़ा सा भी कम नहीं करत हे। संगवारी हो, एदे देख सकत हा, ए भाई हर फटफटी लेवत हे अपन बर, त देखत हन, पहली चढ़ के देखत हन, फिर जेन ह बढ़िया लगही तेन ला खरीदब। देख सकत हा, लगभग ए जगह दो, दो चार, दो छः, सात ही हवे जगह फटफटी। एखर ही स्थिति देख सकत हा, किसना हवे। आप मन कमेंट करके बतावा कोन फटफटी ह लेहे के लइक हे। एदे सबके वीडियो आप मन ला दिखा देवत हव।